Subscribe now and press the bell icon. Never miss an update. अरे सुनू का करते वीडियो बना के कुछ पैसा उसा आयल है कि ना? का भाई तेहू कुछो बोलल सिनेमा तो स्टार है स्टार। हाँ हाँ हम देखले रही यूट्यूब पर एकरा 35 गो व्यू रहे। अरे चले के इस साला सब लड़का सन के बिगाड़ता है, खुद तक कुछ करी ना कोनो लड़का सन के करे दी। तनी रुका सन, का जाने लसन हमरा बारे में? पैसा कमाए के बात कर दरसन त उ तो हम कमाइबे करब। आ रहल बात स्टार बने के, तो हमर माई आजो हमारा के स्टारे कहेली। कुछ समझ में आइल? अरे हाँ चल ढेर देख ले बानी तोहरा ऐसा स्टार लोग के। हाँ तो ठीक है बा। सिनू भाई चले के वीडियो बनावे। हाँ बस 5 मिनट में चलो तनी, थोड़ा फ्रेश हो ली। ठीक बा, आवा जल्दी। ठीक बा। तनी फोन देता भाई। अरे दिलवा तू दिहलू यार के प्यार दिलवा से करबू का बादी में आ तेरी बला बागी शादी में तो का बात दे तू पर शादी में चले के? हाँ चले के। अरे यार ई कहाँ से आ गई? फिर चाटी अब। का रे सिनुआ, तोरा और कोनो काम धाम बा कि ना? एगो मोबाइल और एगो टांगना लेके चल दे, साथ में एगो हैकरों के ले लेबे। का गुड्डू भैया जब देखत तब उल्टा पुल्टा बोलत रहल, आज तक बोले के लूर ना भलो। अरे जाए देना भाई, कुछ लोग के इहे का के पेटे भरला, अब हमसे का कर सकते हैं इसे? हाँ देखा तनी तोहरा लगे बड़का जे खेसारी लाल बंजी बोलक। प्रणाम, जाए रहुआ। हाँ जा तनी। कुत्ता के पूंछ बांसन छोड़ ना जाए दे। देख हमरा के लोग खराब समझेला, हमरा तनिको बुरा ना लागेला, काहे कि ओकनी के उतने समझेला सन जितना ओकनी के दिमाग बा। चल अब वीडियो बनाल जाओ। अरे साला होई देखसन सिनेमा के वीडियो विशेष भोजपुरी यूट्यूब चैनल पर।